एक आध बेचणो पड़ जाए, काली गाड़ी तो लाणी है, लाणी है। जय हो। यार खींव सिंह मेकरी भी आवड़ा है, ई गाने रा लेखक है जका ई। बार हमें ती गाड़ी लाणी है अपन तो। हाँ। दादो धरावे। साइकिल ही कोनी होती चढ़ने भाई जी, काई बात करो, साइकिल लावणे रा हम बात करता है, साइकिल आई। सच्चाई को कोई नहीं नाव सके। सच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। ज्यांके हिरदे साच है, बांके हिरदे दादो। सच्चाई है तो बिना जरूर दादो है। काली गाड़ी काई, कई गाड़ियां धरा दे, दादे रे हाथ में होवे, है ना? तो काली गाड़ी होना चाहो तो हाथ उठाए देखा नी एक बार। जय हो, काली गाड़ी हम करे, जय हो। क्या बात है, यो बड़ा प्रेम हूँ, बड़ा भाव हूँ। म्हारा भक्त जितना भी गांव गांव सूं, धाम धाम सूं, जितना बना रा सेवक पधारियोड़ा, जितना बना रा भक्त पधारियोड़ा, जितना श्रद्धालु पधारियोड़ा, सबन म्हारे मंडली री तरफ सूं जय गुरुदेव री, जय बना री। एक बार ई टीम रे वास्ते ताली बजा जा बड़े भाव। ए लाई पसीना और माथरा हूँ माथेड़ो खड़ो करे। जय हो। तो इर वास्ते अब दो तीन भजन डीजे रे हुणा दूं, पछे दादे री कथा हुणाऊं, बड़ा भाव हिलो को हुणो जण हिलो को हुणाऊं। हगलाई बातां हो। पण केवे है कि आजकल दादे भगता से तो कहे पुराणी छाव देवण तो राजी होया। बाकी रा भजन गाईजे, दादे रे छाव ले गाईजे। हाँ, बालाजी महाराज रा भजन सत्संग री बाणी और हेली। और बाबा रामदेव जी महाराज रा सायल है। रामदेव जी महाराज री सायल है। हाँ, हाँ। तो इर वास्ते जितना भी भक्त विराजे है, बड़े भाव सूं दोनों हाथ उठा अपना जयकार लगाए। बोलो भगवत सिद्ध महाराज की, काली नाडी धाम की। बहुत बहुत धन्यवाद आपका। जय हो, जय हो। तो लीजिए, काफी टाइम सूं म्हारे गुरासर संघ री तरफ सूं अठीने जितना जितना दूर दूर संघ पधारियोड़ा, जय हो। और आज काफी टाइम सूं सभी भक्तों रो मेळो हुयो, साल भर लाग गयो है मिलता मिलता ही। और दादो आपणे मिलावे, दादे री कृपा सूं मिला, दूर दराज हूँ कोई कठूं आवणो, उणियारो ही कदी देखा कोनी जिका भगत आज ई दादे रे दरबार में मिलिया है। तो सबूं बड़ी बात आ है कि विशेष म्हारे जितना भी संघ रा कार्यकर्ता है, हाँ बिल्कुल, दादे री कथा हुणाऊं, दो भजन डीजे रा, काफी भक्तों री फरमाइश है, इर वास्ते कर दूं, दादे रो सिलोखार कथा और हगलाई तन मन हूँ हुणिया। क्या बात है, बोलो सच्चे दरबार की जय हो। तो विशेष आप देखियो, लारे चारण वाले में मेळो, लारे चौथ रो, है ना, बारू संघ री तरफ सूं। और आज गुरासर गांव की तरफ सूं गेदर सिंह जी, इन पधारो, इन पधारो। अड़ी ना, जय हो, अरे आओ। जय जयकार, जय जयकार। देवी सिंह जी ने, देवी सिंह जी है, देखो दादे रा पुजारी, गुरासर गांव रा, आं रे वास्ते ताली बजाओ बड़े भाव। जिका जागरण है आगे 13 तारीख रो, आवे जिके 13, दसम चांदनी भादवे री, गुरासर गांव में जागरण है। और आज पैदल यात्रा आया है, बहुत बहुत धन्यवाद देवी सिंह जी आपका। विशेष म्हारे गिरधर सिंह जी सरपंच साहब भी अठे ही है सभा में, बे भी आवेला, बां भी थारो परिचय है करावांला। तो एक बार गुरासर वास्ते सगळे बड़े भाव ताली बजाए बड़े भाव के साथ। जियो जियो, बोलो भगवत सिद्ध महाराज की। दिन पलटे दशा पलटे, दिन पलटे रे दशा पलटे रे पलट जात ओ परिवार। ओ थे मत पलटजो सिद्धराम सोलंकी। भाई बंधु बदल जावे, है ना? बेली साची है, बे तो हगळा ऊं पहली बदले, बे तो बणते के सिर ही है। जब कुछ मिलता है तो मित्र है, जब कुछ नहीं मिलता तो मित्रोलिया है, है ना? लेकिन के दुनिया, हे दादा, थे ना बदलिया, बस थे हो नी, जिते म्हारो तो बेड़ा पार है। थे मत पलट्यो सिद्धराव सोलंकी, म्हारो या पतिनो हे आजा। वाह भाई, गुरु कृपा साउंड, क्या बात है, साउंड, क्या बात है। जय जयकार। लाइव वीडियो देखोला तो ई गुरु कृपा साउंड रे यूट्यूब रे माध्यम देखोला आज रो जागरण पूरा सत और बड़ो। आज पिछले साल रो जागरण आप देख रिया हो और आज भी है। एक बार तार जी वास्ते, गुरु कृपा वास्ते ताली बजा दीजिए बड़े भाव के साथ। जय जयकार। ताली की गड़गड़ाहट आनी चाहिए बड़े भाव के साथ। हाँ, यहाँ जय हो। हाँ, म्हारे तो इतो ही तो जय बोलनो और ओई तो है पल्ले पड़नो, और बाकी तो दादो जाणे और दादे रो काम जाणे। आपां केवां नी के म्हे करां, म्हे कीं को करां, म्हे कोई जी ने गिरे भले कर लो, कोई आफत भले कर लो। हाँ, करण आळा कुण है? दादो। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। अरे सुणजो दादा नाडी वाळा। भजन आछो लागे, ताळी बजा दे एक बार। ए हे, काळी गाड़ी हगळा ई लाय। हाँ, चाहे जी को बेचणो पड़े, काळी गाड़ी लाओ। ओ सुणजो दादा नाडी वाळा, आ काळी गाड़ी लाणी है। हर भगत की इच्छा होवे, हर कोई जावे, कोई काळी नाडी जावे, कोई चारण वाळे जावे, कोई आपरे गांव रे धाम रे ऊपर जावे। मांगे कांई, हे बना म्हारे थोड़ी घणी जमीन हो जावे, झूंपड़ी बण जावे, है ना? कोई के हे बना म्हारे चोखो मकान हो जावे। रोगी हुवे वो निरोगी काया मांगे, हे बना म्हारो काया रा कष्ट जाता रहे। युवा पीढ़ी आवण आळी के हे बना म्हारे एक जे काळी गाड़ी है। ए हे, पछे कहणा ही कांई। जय हो। तो कहणे री बात है, दादो आत्मा पूरी करे। आदमी मांगण आळो होणो चाहिए और मांगण आळे री भावना सफल होणी चाहिए। पण आने देवे कुण है? दादो और बना। ई जागरण रो प्रचार चारण आळा बारू संघ रे मांयने हो गयो और बारू संघ ने मैं स्पेशल निमंत्रण दे पण और बुलायो, मैं भाई म्हारे गुरासर संघ रे मांयने आपने पधारणो है, घणे मान सूं। म्हारे मुख्य अध्यक्ष है जिका तो दिरावर सिंह जी, पधारो आप, एक बार परिचय करा दो। अरे पधारो। जय हो, क्या बात है। अठीने म्हारे गणेश भगवान जाजड़ा, जय हो गणेश जी महाराज। सबां रे वास्ते ताळी बजा दीजिए बड़े भाव के साथ। और म्हारे विशेष गुरासर हूँ, क्या बात, गिरधर सिंह जी और देवी सिंह जी का ई जागरण का मुख्य और आपां ने भक्तां ने हगळा ने भेळा करणा है। तो एक बार दोनों हाथ उठा अपणा बड़े भाव से जयकार लगे, बोलिए बाबूदास जी महाराज की, की, काळी नाडी धाम की, धाम की। चलो भैया, चलो भैया। क्या बात है, हमें नाचण आळा बड़े भाव हाजरी बजाणी है। क्या बात है, जितना भी भक्त पधारिया है। हाँ, ताली बजनी चाहिए बड़े भाव के साथ। जय हो, जय हो, जय हो, क्या बात है। बोलो सच्चे दरबार की। जय हो, जय हो, जय हो। क्या बात, उठा लीजिए बड़े भाव के साथ। बोलो बाबूदास जी महाराज। जिन भक्तों के पास मोबाइल है, दादे रो देवड़ो, क्या बात मदन महाराज, जय हो। जिसके पास मोबाइल, दादे रो देवड़ो है, एक बार सभी टॉर्च चालू करें मोबाइल की, अपनी ईमानदारी हूँ दादे हूँ। एक बार सबकी मोबाइल की टॉर्च चालू होनी चाहिए, होवे तो स्टेटस वीडियो बना लिया जो हार बैठा नेटवर्क में जावा नी, बैठा बैठा चला, सबकी मोबाइल है। क्या बात है माता बहना भाई बंधु, जिसके पास मोबाइल दादे रो देवड़ो है, हाँ, और उनकी मोबाइल की टॉर्च दादे रे दरबार में आज दादा उजियालो, जय हो, बरसाला लोरे हो, या देखे, जय हो, क्या बात है, जियो दादा, दादो भगत है, फिर आत्मा, जय हो, सबकी मोबाइल की टॉर्च, क्या बात है, जिके ने दादे रो देवड़ो है, नखत बना रो देवड़ो है, नहीं देवड़ो जिके माथे कोई कोनी, हाँ। जगा लीजिए टॉर्च सभी भक्त, क्या बात है। हाँ। अरे सुणजो दादा नाडी रवाळा, काळी गाडी नानी है। क्या बात है। ओ सुणजो रे दादा नाडी रवाळा, काळी गाडी नानी है। ओ घणे गरीबां ने, ओ घणे गरीबां ने सेठ बणाया, अब के बारी म्हारी है। क्या बात है। बोलो धूणेरे श्याम की। जय हो, जय हो। क्या बात है। भभूता सिद्ध महाराज जैड़ा सिद्धि पुरुष हुए भक्तों, और ई मगरे री धरती में ना धोळकी धजा। जय हो। भभूता सिद्ध दादे जैड़ा देवता हुए। आ काली नाडी हागणी, और आज या सरना दादे री काली नाडी हागणी। अगर बात आछी लागे, दोनों हाथ उठा अपना, जितना भी भक्त दादे रा भगत है, आत्मा पधारियोड़ा है, उठा लीजिए बड़े भाव के साथ दोनों हाथ। बोलो भभूता सिद्ध महाराज की, बोलो काली नाडी धाम की। चलो भैया, चलो भैया। क्या बात है। जय जयकार। यो, यो। बोलो सच्चे दरबार की। वाह भाई अशोक भाई, जयपुर धाम। अरे ऊंचे ऊंचे धोरा माथे धोळी धजा लहराई है। ओ ऊंचे रे ऊंचे, ओ ऊंचे ऊंचे, आ ऊंचे रे ऊंचे धोरा माथे धोळी धजा लहराई है। ओ सुणजो रे दादा, ओ सुणजो सांवरा नाडी रे वाला, काली गाडी लाणी है। आ घणे गरीबां ने, ओ घणे गरीबां ने सेठ बणाया, अब के बारी म्हारी है। ये भाइयो, ये भाइयो। और थोड़ी जगह दे दो पीछे। अरे थोड़ा लारे हटो, और थोड़ी जगह दे दो। और थोड़ा लारे हटो। अरे भाऊ, क्या बात है। बोलो भभूता सिद्ध महाराज की, की, की। क्या बात है। ये भाइयो, ये भाइयो, ये भाइयो। और ओ भजन समस्त नखत बना टाइगर फोर्स और बार मारी क्यों सिंह जी मेकरिया ला। टाइगर फोर्स वाला जितना भी आवड़ा हाथ ऊपर ऊंचा करिए, देखो टाइगर फोर्स के कार्यकर्ता, टाइगर फोर्स के जितने भी कार्यकर्ता हाथ ऊपर ऊंचा होना चाहिए दादे दरबार में। क्या बात है। बोलो भभूता सिद्ध महाराज की, की। अरे खीमा सिंह मां केरी वालो छावनी लिख जाई है। ओ खीमा सिंह मां केरी वालो छावनी लिख जाई है। ओ संपत गावे काली नाडी, ओ भगत गावे काली नाडी, चरणा शीश नवाई है। अरे पूरा संग रे माई। सभी भक्त दोनों हाथ उठा अपना जयकारा लगाओ, जो दादा ने माने बड़े आस्था हूँ। हाँ, उठा लीजिए बड़े भाव के साथ। यो। बोले भभूतदास सिद्ध महाराज की, बोले काली नाडी धाम की, बोले सिद्ध श्री नखत बना की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार। बहुत बहुत धन्यवाद आपका। और सभी विराजमान होए बड़े भाव के साथ।